का बनात हव? ये कटवा। डालत हवे पद्मनी ह ठेठरी। अभी एक ठो अउ बनाना है ना बच्चे? हाँ, अभी बिड़िया कथे, बिड़िया बना। मिलावत हे ना। कैसे लागत तोर पसंद के चीज बन गे त? बहुत बढ़िया, मजा आ गया। पापा के दिमाग। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल राजरानी सीजी ब्लॉग में। कैसे हो आप मन? आशा करत हूँ आप मन एकदम बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो। मैं भी बढ़िया हूँ संगवारी हो। तो चलो करथन एक नया ब्लॉग के शुरुआत। तो ब्लॉग में पूरा बने रहू लास्ट तक, लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब कर दू संगवारी हो, ठीक है। तीखापन लाए बर। और सोडा नहीं डाला? का बनात हव? ये कटवा, सलोनी, बिड़िया, ठेठरी। संगवारी हो, होली मनाए के बाद हमर घर मिठाई उठाई बनत हे। होली तिहार मनाए के बाद होली के रोटी बनत। काबर कि सब जन बहुत बिजी रहिस हे। तो चलो बना। लइका कति गए? ऊपर। ऊपर ले नहीं आए ना वहाँ। दे देना, वो ले मोला देना, अजवाइन लो। पानी डाले लो। पानी डाल लो। छोटू के ऊपर सब लगे। संगवारी हो, तो ये दे करा रोटी पीठा बनत हवे, है ना, सना गे हवे। अब बेलना है, तलना बाकी है, त धीरे धीरे सब काम होत जाही। चलो। ये दे करा बेलत हवे, ये दे माँ ह भी एक मंथन ही तो भी एक बनथे वो, मंथन के रसगुल्ला बने के बात चलत संगवारी हो, बन जाही त खवाहूँ, नहीं बनही त फिर देखाहूँ फोटो खींच के। ठीक है, चलो। मंथन के ही बनथे के। एकरा मैं बेल के काटने वाला हूँ। ते का बनात हस? हमर सलोनी। सलोनी? हाँ। तो संगवारी हो, सलोनी हमर घर बनते आते हैं ठेठरी। है ना? का बनात हस बता? ये बड़ू भैया हरे। खेखड़ी ठेठरी बनात हे। आज सूर्यांश कैसे हाथ देखो। नहीं बनान दो कि खा जाते। मेरे रहते हुए कितना आसानी से काम कर। संगवारी हो, मतलब काम करत देख के एकदम दिल ला सुकून मिलत हे। काबर बैठे बैठे खाथे भर। तो कौन खड़े हो खाथे? कुछ भी रिसेप्शन बस में खड़े हो खाथे। हाँ, ये बात तो सही बोलिस हे, हाजिर जवाबी है ना, बचपन से पैदा होते साथ। तो रिसेप्शन बस में खड़े खड़े खाथे, तो सब जगह बैठे के खाथे। तो मोर कहे के मतलब यही रहिस संगवारी हो, बैठ बैठ के खाथे कहिके। ए दे डालत हवे पद्मनी ह ठेठरी, ओकर बाद बनही कटवा, सलोनी, बिड़िया। देखत रहू आगे वीडियो में। गर्मी लागत का? अब एकर हमन ह काटत पाटत हन सबला, काटे के बेले के जो सामान हमन ला ओती तलत हो। तो हमर रोटी पीठा ह बनत हवे, अभी आधा होए, आधा पूरा बाचे हवे ना। वो तुमन कुछ बोलना चाहत हो संगवारी मन ला? एकदम थकासी लगे संगवारी हो अभी बनात बनात, काबर कि मन चूल्हा में बनावत हन एकरे कारण, अउ धुआं आवत हे तो आँखी में थोड़ा थोड़ा एदे प्रभाव पड़े हे। अउ ते हम बताऊँ कुछ बोल दे। बस ठंडा पिए के मन लागत मोला गर्मी कुछ। बहुत देर के स्प्राइट पीहूँ कहात हे। ए, स्प्राइट पीहूँ मैं चूल्हा जगह रहे हूँ संगवारी। हाँ, सब झन ह तिहार के पहिली बनाथे, त हमन तिहार सिराए के बाद बनाथन। मोला देखत रहिस, मतलब, कब आही त कब बनाही। ए, बड़े दीदी बनाही, बनाही कि संगवारी हो, बचे हवे। तो हमन के बड़े दीदी। ठीक है, आप मन ब्लॉग में बने रहो। पूछथव नहीं, कमेंट कर करके कौन छोटे कौन बड़े। बड़े, मंझली, छोटे, ठीक है। मतलब सबसे बड़े बीच में बैठे, फिर मैं, फिर वो लास्ट में। तो अभी शाम के 4:30 नहीं, 4:45 हो गए हैं, नल खुल गए हवे, तो अभी पानी वानी भरबो। अब यह तो अभी 1 घंटा ऊपर ही लागत है। तो अभी एक ठो अउ बनाना है ना बच्चे? हाँ, अभी बिड़िया कथे, बिड़िया बनाना है बचे हवे। तो बने रहो ब्लॉग में, आगे मिलथन। अरे हो, तो मैं होती बारी कोती ला भी एती आगे हवो। करा माँ है दे बनावत है संगवारी हो बिड़िया। आप मन ला चलो दिखात हो अच्छा से बैक से। वो अभी ये ला तलही, फिर मीठा में करके डालही, है ना। पापा के पसंद है, है ना माँ? पापा के डिमांड से बनत संगवारी हो, स्पेशली ये है। कब से कहत रहिस हे बिड़िया बनाओ ऐसे करके, तो फाइनली बनत हवे। अति सबो अब व्यवस्थित हवे, अभी पानी भर लेथन। हो रे, बन गे मीठा वाला कटवा। कैसे लागत हे? कैसे लागत हे? कैसे लागत? अच्छा लगा संगवारी हो, एक नंबर। त अच्छा से बता ना जी, लुकाथस काबर? शर्माथे लइका ह। संगवारी हो, ए तला गे हवे, अभी चाशनी में डुबोही एला। माँ बनात हे। संगवारी हो जी, तलावत हे, एदे बाँचे हे थोड़ा से, बाकी इतना तला के रखा गे हे, है ना? ए मला देखो खावत हे। नहीं, नहीं कहाथे। तो संगवारी हो, अभी जो बनत हे रोटी पीठा, वो कंटिन्यू बनते चली। बाँचे कुछ कुछ, ये लास्ट बनत हे, ओकर बाद हो जाही। अब ओकर बाद मैं बनाहूँ खाना, तो आप मन ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, ये देखो चाशनी मिलावत हे ला, ये देखो तन मस्त टेस्टी टेस्टी बन जाही। तो देखो संगवारी हो, बन गे बिड़िया। तो देखो शक्कर हमर सूखात हे बेटा, देखो, देखो, देखो। हाँ, देखो, ये बिड़िया तो दिखा हूँ, अब ये मुठिया, अउ का बोलथे एला, खुरमा रोटी ना, अब अरे सलोनी और एक ठो बने हे ठेठरी, ये देखो, है ना। तो अतना सारा बने हवे। पापा, कैसे लागत तोर पसंद के चीज बन गे त? बहुत बढ़िया, मजा आ गया। पापा के डिमांड में बने हे स्पेशली, तेकर सेती। सुन ना। अब एती सब्जी बने के तैयारी चलत। का लाओ? डिब्बा मन में भर भर दे। संगवारी हो, तो खाना पीना बनना स्टार्ट हो चुके हवे। करेला, ये देखो, करेला अउ सेमी के सब्जी बनाथे। तो चलो बनाथन फटाक से, बने रहो ब्लॉग में, एंजॉय करो वीडियो ला संगवारी। तो दाल और ये हरे करेला अउ सेमी की सब्जी बन के रेडी हो चुकी है और पति देव खात हे कर खाना। देखो अपन बाल में कितना सारा तेल लगा है। कैसे लागे वैसे सब्जी? मस्त लगे। 100 में कितना नंबर देना चाहबे? हैं? 100 में नंबर नहीं, 100 नहीं बोलो, 10 में कितना नंबर देना चाहबे? 10 में 6 नंबर। का बोले? 6? 9 कर देना, प्लीज उल्टा कर देना। लेते का तो 7 होगा शायद। नहीं, नहीं, प्लीज 6 ला 9 कर देना। वो 6 ऐसे रथे ना, तेला ऐसे हो गया, हो गया, बस इतना काफी है। संगवारी हो, देख सकते हो, 6 नंबर बस दूंगा तो अच्छा नहीं लगे? 6 नंबर कम लगथे का तोला? 40 नंबर में पास होथे आजकल लइका मन 100 में। अरे यार। 60% वोटिंग मिले तो। देखो खाना खावत हे। संगवारी हो, तो अभी खाना पीना बन चुके हे, अब सब कोई खाना पीना खाही। करेला अउ सेमी के सब्जी बने अउ दाल। तो चलो, आज के ब्लॉग का नानचुक भी छोटे मोटे, आप मन ला कैसे लागिस कमेंट बताओ, अच्छा लागिस लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू, सब्सक्राइब कर लू। संगवारी, मिलथन नया ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।